सभे मगहिया भाई बहिन के भूलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। आज भगवान महावीर के 2550वां निर्वाण दिवस है। उनकरा सत सत नमन। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी आज राजस्थान में चुनावी सभा के करतन संबोधित। राहुल गांधी चुनावी सभा में कहलका कि नरेंद्र मोदी हिंदुस्तान के बेरोजगार के सेंटर बना देलन। उन्हें मुख्यमंत्री नीतीश कुमार कटिहार और पूर्णिया के चुनावी सभा में कहलन, लालू अपन बेटा बेटी के राजनीति में लावे में बेदम हथ, विकास से उनका कोई लेना देना न है। रांची में आज विपक्षी सभा के हो रहल है जुटान। ओकर नाम देल गेल है उल बुलान रैली, जेकरा में विपक्ष के बड़े बड़े नेता के शामिल होवे के उम्मीद है। खासकर केजरीवाल के पत्नी और हेमंत सोरेन के पत्नी रहतन ई रैली में शामिल। आम आदमी पार्टी के नेता सभे कह रहलन है कि केजरीवाल के इंसुलिन न देके उनकरा धीमा मौत के तरफ ढकेलल जा रहा है। पहला चरण के चुनाव में सबला बेसी 83% वोट लक्षद्वीप में त सबला कम बिहार में 40% वोट पड़ल। राजद में शामिल होतन सांसद महबूब अली कैसर। ईरान इजराइल के दिलक है चेतावनी, लड़ाई है जारी। अमेरिका के पूर्व राष्ट्रपति डोनाल्ड ट्रंप के कोर्ट से लगल झटका। टेस्ला के सीईओ एलन मस्क भारत के दौरा पर न आतन। पाकिस्तान के पूर्व प्रधानमंत्री इमरान खान के बीवी बुशरा बीवी के खाना में देल जा रहा है टॉयलेट क्लीनर। गया एसडीओ ऑफिस में तैनात होमगार्ड के जवान के पेट में कैंची घोप के हत्या कर देवल गेल। गया जी के तापमान कल 43 डिग्री तक पहुंच गलक। गुरुआ से चुनावी ड्यूटी करके लौटित मध्य विद्यालय शादीपुर के फिजिकल शिक्षक सोलंकी के हो गेल सड़क दुर्घटना में मौत। गया जिला हिंदी साहित्य सम्मेलन भवन में काव्य संध्या 503 के आयोजन कयल गेल, जेकर अध्यक्षता सभापति सुरेंद्र सिंह सुरेंद्र आउ संचालन सहज कुमार कैलका। ई अवसर पर मुख्य अतिथि के रूप में गुफरान अशरफी उपस्थित रहलन। और अब कुछ खेल के समाचार। टाटा आईपीएल में सनराइजर हैदराबाद दिल्ली कैपिटल्स के 67 रन से हरा देलक। पावर प्ले में सबला बेसी 125 रन सनराइजर बनौलक है। टी20 में पाकिस्तान न्यूजीलैंड के हरा देलक। कुश्ती में विनेश फोगाट अंशु ऋतिक के भेटायल ओलंपिक के टिकट। चली चली एक बार फिर से अपने सभे के भूलेटन काका के राम राम।